सूर्य मरी सोभ खे त दिल जा वहम विसार। हण भाला विड़ भांकरे आडी ढाल मढार। मथां तेग तरार मार त मतारो थिए। साईं जा कॾहिं कॾहिं तारीख़ जा सिफ़ा उथली पवंदा आहिनि त सिंध जे सरकश ऐं अॾोल कुंदरनि जा कंधार मिसाल बणिजी सच जे वर्कनि ते फोगुनि जी फुलार जी वियल वजूदनि ते कलम खणी बि वठंदा आहिनि। हा, ईअं अॼु मूं आजिज़ शकील आरीसर जो कलम मुंहिंजे महबूब दोस्त ऐं सिंध जे सचे आशिक़ हनीफ़ हैदरी। सिंध जे सचे आशिक़ मफ़लूत समाज जे इंतिहा पसंद ज़हननि खे इनकार कंदड़ यानी न क़बूलींदड़ इंसानियत जो हमनशीन दोस्त हनीफ़ हैदरी जे नाम ज़िले घोटकी शहर खानपुर महर तालको खानगढ़ ॻोठ अहमदाबाद लॻ वाई घोटो ज़ात आहे जंहिंजी गॾाणी बालाछणी पाड़े जो हिकु महबूब दोस्त महबूब शख़्सियत मुश्क मिज़ाज दोस्त मोहम्मद हनीफ़ हैदरी। मोहम्मद हनीफ़ गॾाणी हिकु नेक दिल ऐं ट्रैकनि जी दुनिया जो अनमोल हीरो आहे। हा, यकीन मञो हुस्न जूं हड़ औरांगूं किरदार जे हिकिड़ी विख जे बराबरि बि न आहिनि हूंदियूं। हीअ हनीफ़ हैदरी किरदार जो कहकशा थियल चंड मिसल आहे। संदम वजदानियत जूं अखियूं ज़िले घोटकीअ जे घटाउनि में महबूबी तात ऐं लूंहं जी लात तंवारींदड़ खानगढ़ ॻोठ अहमदाबाद में जीजल जे हंज में गुलाब गंज थी वॾे लाड ऐं कोड सां 6 मार्च 1998 में संद अबाणे ॻोठ अहमदाबाद में जनम वरितो हुआईं। संद वालिद मोहतरम जो नालो अली गौहर गॾाणी। वालिद मोहतरम नेक नियत बाख़लाक 5 वक़्त निमाज़ सां पंहिंजे ख़ुदा खे हमकलाम थी जॾहिं वापार जे तरफ़ निकिरंदो हो त संद किरदार सादगी ऐं हिकु टिक ॿधी ॻाल्हि जा मिसाल पूरो राज भाग तोड़े तर पियो वरजाईंदो ॾींदो हो। यकीन मञो अहिड़ा माण्हू पघर जी मज़दूरीअ सां ई सदा बावज़ू रही इंसानियत जो आला मिसाल जोड़ींदा आहिनि। चाचा अली गौहर जहिड़े इंसान दोस्त माण्हूअ खे अलाह जी रज़ा मुताबिक़ 7 पुटनि जी मिल्कियत ख़ुदा ताला नवाज़ी छॾी हुई ऐं जंहिंमें 2 नंबर ते भाउ हनीफ़ हैदरी गॾाणी रहियो हो। हनीफ़ हैदरी उन्हनि माण्हुनि मां आहे जंहिंखे सिंध आङुरुनि ते ॻणी पोइ तारीख़ जे मिसालनि में गुलाबनि जी वर्खा कंदी आहे। हीउ उहो मोहम्मद हनीफ़ हैदरी आहे जंहिंजी 27 वरह जी ज़िंदगी सादगी मोहबत दोस्ती ऐं हर उन शख़्स सां मोहबत कंदड़ जंहिंखे दुनिया मज़हबी रिवायतनि ऐं मुआशिरे जी ग़रीबीअ करे धिकारे बि छॾियो आहे। अहिड़नि माण्हुनि सां हीअ हनीफ़ हैदरी हैदर करार जे कुर्ब जहिड़ो हनीफ़ हैदरी सीने लाइ मोहबत जी विरशक वंडींदो रहियो आहे। असांजो महबूब भाउ हनीफ़ हैदरी जेको क़ुरान पाक जो हाफ़िज़ ऐं 5 वक़्त निमाज़ी हुजण सां गॾु पंहिंजे मन जो सजदो बि उन ख़ुदा खे कंदो हो जंहिंखे माण्हू कॾहिं मस्जिदनि में त कॾहिं मंदरनि में ॻोल्हींदा हुआ। हनीफ़ हैदरी पंहिंजे सीने जी साफ़ जाइ में पंहिंजे महबूब खे ॻोल्हींदे हर फ़िरके वारियत खे इहो मिसाल पियो वर्नाईंदो हो त ख़ुदा खे इंसान जे दिलनि में ॻोल्हियो, ख़ुदा महबूब जां पोइ मिलंदो हो। हनीफ़ हैदरी घुमण फिरण ऐं दोस्तीअ जे धागनि खे छेड़ण ताईं छिके रखण ऐं निभाइण जो पाबंद हूंदो हो। काफ़ी वक़्तु पहिरीं जॾहिं भाउ हनीफ़ हैदरी सोशल मीडिया ते समूरी सिंध जी संभाल रखण वारो इश्क धारे जॾहिं सिंध जे लिकियल आशिक़नि खे ॻोल्हे ज़ाहिर कंदो हो त संद में ॻोठ जा हिकु जहिड़ा छोकिरा बि ठठोलियूं करे छॾींदा हुआ त हनीफ़ को चरियो माण्हू आहे, अलाए कहिड़ा तो वीडियो ठाहे। शायदि उन्हनि खे ख़बर न हुई त हनीफ़ मशहूरीअ जो आदी नाहे। हनीफ़ झूपनि में झूंगारींदड़ टैलेंट खे पंहिंजे मोबाइल जी माइक ऐं स्क्रीन ते स्क्रिप्ट करे अलाए त केतिरनि झरनि झंगनि में लिकियल आवाज़नि टैलेंटनि ऐं ॾहापुनि जो ख़ज़ानो ॻोल्हे हज़ारे समातुनि आॾो मुतारफ़ करायो। अक्सर करे हनीफ़ हैदरी चवंदो आहे
त मुंहिंजे हिन प्लेटफार्म ते अचण ते मूंखे भाउ सफ़दर लिगारी जा वॾा थोरा थियल आहिनि। हुन ई मूंखे हिकिड़ी आथत ॾिनी हुई त हनीफ़ भाउ तव्हां ख़ूबसूरत कमु कयो पिया, पर तव्हां मोबाइल जी स्क्रीन ते अचो ऐं उते पंहिंजो पाण ऐं पंहिंजे सिंध जे टैलेंटनि खे बाज़ारि करायो। हनीफ़ हैदरी जे महिनतुनि ऐं कावशनि जी वाखाण अॼु बि संदसि ॻोठ तोड़े आसपास जा माण्हू ख़ूब कनि था। हनीफ़ हैदरी हज़ारे दिलनि ते राज कंदड़ उहो महबूब माण्हू आहे जंहिं लाइ आजिज़ वटि कलम अहिड़ो आहे ई कोन जो संदमी सादगीअ खे निर्वार करे वधीक मुअत्तर करे। बसि अलाह पाक खां इहा दुआ आहे त असांजो महबूब भाउ हनीफ़ हैदरी सिंध जॾहिं जिंद माणींदो रहे ऐं सदाईं हक़ सच ऐं सिंध जो सपूत पुटु थी हक़ सच जो आवाज़ बुलंद कंदो रहे। हिन रूहनि में रुली वियो आहे हनीफ़ हैदरी ऐं मोहबतुनि सां मिली वियो आहे हनीफ़ हैदरी। लोक जी मर्ज़ी आहे जी वणे पियो चवे, पर आजिज़ खे अॼु वणी वियो आहे हनीफ़ हैदरी। सिंध सलामत, साथ सलामत, सदाईं आबाद हुजो।